और संगवारी मन, आज मैं तुमन संग एक चैलेंजिंग मेकअप लुक शेयर करने वाला हूँ। त हसीना पार्कर के वाला जो लुक हे, देख सकत हा, फाइनल लुक, श्रद्धा कपूर के लुक हे, ये वाला मैं शेयर करने वाला हूँ। बहुत पहली एला मैं शूट करे रहें और जब मैं अपन थोड़ा लैपटॉप के सामान ला एती ले ओती ट्रांसफर करत रहें, त मोला दिखिस। मैं सोचे एला मैं फिर से तुमन करा शेयर करूँ। अपन पुराना चैनल में मैं पहली शेयर कर चुके हूँ हिंदी में, बहुत पहली शेयर कर चुके हूँ। और वैसे अगर तुमन ला कोई भी बैकग्राउंड नॉइस आही, त प्लीज माफ करिहा। ए मेर पीछे में बहुत झन मन क्रिकेट खेलत हे, पता नहीं ये लइका मन स्कूल कतका बेर जाथे। मैं जब भी रिकॉर्डिंग करे आथों, सब क्रिकेट ही खेलत रहिथे, ओमन के आवाज आथे बीच-बीच में। ए मेकअप करे बर मैं बेस मेकअप ला ना जल्दी-जल्दी भगात हूँ वीडियो, ताकि लंबा झन हो जाए। त मैं थोड़ा सा होठ में भी लगाया हूँ, काबर कि बहुत न्यूड नॉर्मल लाइट लिपस्टिक लगाना है। खाली, बोल सकत हा तुमन, फाउंडेशन लगाए, प्राइमर लगाए और पाउडर लगा के अपन बेस मेकअप कंप्लीट कर लिए। अब ओकर बाद आई मेकअप जो है वो हमर मेन फोकस है एमा। और आई मेकअप के बाद चेहरा ला जो थोड़ा बहुत कलर एती ओती करना है, ताकि ओकर कस थोड़ा डार्क और ब्राउन दिखाई दे चेहरा हा, तेन करना है। पाउडर मैं अच्छा से लगात हूँ, काबर कि ये जो माइग्लैम के स्टिक वाला फाउंडेशन रहिसे, ये हा थोड़ा क्रीमी है, सेट होए में थोड़ा टाइम लगथे। अब मैं आई शैडो पैलेट में ही एक ठो डार्क ब्राउन कलर हावे, जो कि बहुत ज्यादा मैट और डार्क है, ओही ला मैं आईब्रो में लगात हूँ, काबर कि ओकर आईब्रो भी बहुत ज्यादा डार्क दिखत रहिसे, डार्क मतलब एकदम थोड़ा बोल्ड मेकअप है ना। अब मैं एमे ले लिए हूँ ये ब्लेंडिंग ब्रश, और वही वाला ब्राउन कलर ला अपन क्रीज में लगात हूँ पहली। क्रीज के नाम पे तो ये वाला ब्राउन कलर बहुत ज्यादा डार्क है, लेकिन इंस्पायर्ड मेकअप लुक है, तो फिर ओकर हिसाब से करे ला पड़ही। मैं एला बहुत देर तक थोड़ा ब्लेंड करें, और ब्लेंड करे के बाद जो ब्रश में रह गए, ओला थोड़ा सा आईलिड में भी कर लिए, फैला लिए। ओकर बाद फिर से क्रीज में अच्छा से ब्लेंड करें। फिर ओकर बाद यही ब्राउन कलर से थोड़ा कंटूर भी कर लिए, काबर कि बिल्कुल जो डार्क ब्राउन चाहिए ना मोर चेहरा बर, वही डार्क ब्राउन है। काबर कि श्रद्धा कपूर तो वैसे गोरिया है, लेकिन जो ओकर हसीना पार्कर वाला लुक है, तेमा ओला ब्राउन दिखाए गए है, थोड़ा डस्की दिखाए गए है। तो महू वही करे के कोशिश करत हूँ। आई मेकअप अतके में हो गए है, बस अब थोड़ा सा आईलाइनर लगाना है। तो ये जो माइग्लैम के व्हीली वाला आईलाइनर है, थोड़ा व्हील असन है एकर एप्लीकेटर है, वही म ले मैं आईलाइन बनात हूँ। और मोला ये जो आईलाइनर है काफी पसंद रहिसे। अब ये है एक्सपायर हो गए, अभी अभी 2 दिन पहले मैं जब सफाई वफाई करें तो सबला फेंके एक्सपायर्ड वाले मन ला। ओकर बाद मैं मेर काजल लगात हूँ। काजल ला एकदम मोटा लगाना है, मतलब जैसे वो रथे ना थोड़ा सा, बेगम मन के मेकअप रथे, थोड़ा मोटा काजल, मोटा आईलाइनर, थोड़ा थिक बोल्ड या बोल सकत हा स्मज टाइप के रथे, तो वही करत हूँ। और काजल लगाए के बाद लोअर लैश लाइन में जो थोड़ा सा काजल लगे है, तेला आई शैडो से सेट कर लिए और तहाँ भूरा रंग लेके ओला स्मज करत हूँ, काबर कि एकदम काला काला में ना प्रोफेशनल टाइप नहीं दिखे, एकदम नकली दिखाई देथे। थोड़ा थोड़ा स्मज कर लेहे ले काजल ह बहुत सुंदर दिखाई देथे। अब ओकर बाद मस्कारा लगा के मैं अपन आई मेकअप ला पूरा कर लिए हूँ। ये जो ब्राउन आई मेकअप है, एकदम दो स्टेप वाला रहिसे। ओकर बाद मैं एमेर मस्कारा ला थोड़ा सा ट्विस्ट करे है, माइग्लैम के ही ट्विस्ट वाला मस्कारा है। वैसे जतका भी प्रोडक्ट मैं ये वीडियो में यूज करत हूँ, वो सब माइग्लैम के ही। अगर तुमन ला मोर हाथ में पट्टी दिखाई देत होही, त जेन समय मैं ये वीडियो शूट करे रहे, उस समय मोर हाथ में पट्टी रहिसे, हाथ में ऑपरेशन होए रहिसे, तेकर पट्टी रहिसे, क्रेप बैंड। अब ये जो ब्राउन कलर है, ओला मैं, काहे कि पैलेट हा तो अतकी बड़ है, तो मैं बड़का ब्रश रखत बने नहीं, ते नाम से मैं छोटे ब्रश ले लेके ऐसे लगात गए ब्रश में। और वही ब्राउन कलर ला पूरा गाल भर में थोड़ा दाग दाग टाइप से फैलाए लिए, मतलब बोल सकत हा, ले कंटूर भी हो गए, ब्लश भी हो गए। और ओकर बाद जॉ लाइन में थोड़ा थोड़ा मैं एमेर कर लेत हूँ ब्राउन वाला कंटूर, जो कि वैसे भी कोई भी ब्राउन कंटूर से तो मैं करबेच करते। माथा में भी थोड़ा थोड़ा लगा लिए है, ताकि वो जो, बोल सकत हा, एक परछाई पड़े टाइप के लुक आथे चेहरा में, थोड़ा धूल मिट्टी खेल के आए वाला, पसीने वाला लुक आथे, दबे हुए तेन वाला हो जाए। ओकर बाद आँखी ला थोड़ा एकदम चमकदार और बोल्ड दिखाए बर गोल्डन कलर ले इनर कॉर्नर में थोड़ थोड़ लगा लिए। ओकर बाद ये वाला हल्का कलर के लिप लाइनर पेंसिल है। अब तुमन देख सकत हा मोर चेहरा के जो टोन है वो काफी हद तक डाउन दिखत होही, काबर कि यही लुक हमन ला चाहिए रहिसे, है ना। लिप लाइनर लगाए के बाद पूरा होंठ में मैं यही ला ऐसे पूरा फिल कर लिए। ओकर बाद ये जो थोड़ा थोड़ा गोल्डन कलर है तेला लगा लिए, ताकि जो होंठ है थोड़ा सा शाइनी दिखाई दे, या बोल सकत हो तुमन ग्लॉसी दिखाई दे, बहुत ज्यादा ग्लॉसी नहीं बट हल्का शाइनी दिखाई दे। और हाइलाइटर बर भी आई शैडो पैलेट से ही ले लिए, अलग से मैं कोई पैलेट वैलेट यूज नहीं करे हूँ, जो यही पैलेट में सब चीज मिल जात हे, त अलग से बहुत सारा के जरूरत नहीं है। नोज पिन बर मैं बिंदी लगा लिए, काबर कि उस समय वही ऑपरेशन हो रहिस हे त नोज पिन ला निकाले रहे। अब ये हो गए मोर लुक पूरा। तुमन ला मोर आज के मेकअप लुक कैसे लगिस, मोला कमेंट करके बताहा। वैसे ये आई मेकअप लुक तुमन ट्राई कर सकत हा, ट्राई करिहा त मोला इंस्टाग्राम में टैग जरूर कर देहा। अच्छा लगिस होही त अपन संगवारी मन ला शेयर कर देहा, मोर चैनल ला फॉलो कर देहा, सब्सक्राइब कर देहा इसने वीडियो देखे बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।